आचारी तो आचारी छ, पण वो नाम हमारे भुला जावा छ। असो कतरा कुंटलेर बुंदी काढन लिंदे तो आय तो धार काढ रे निकळ रीच कोनी। कोनी, मांदळ काढ रे भाऊ। हा। तर हमारे दोई आचारी, हमारे साळ, इंदूर दोई सामुती 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। हमारे गणेश महाराज, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम दयाळा, रूप तारो सुंदर श्याम। असे प्रकार जो श्याम सुंदर रूप जो छ भगवंतेरो, वो कानिफनाथेरो जो रूप छ, वो रूप हमारे रुक्मिणा माऊलीरे जो हृदयेर माई र। तर असे प्रकारे अब जगेर माई जाग जाग, लोक कच कोई भाटाम कोई मूर्ती रच काई, भाटाम कोई देव छ काई, यम कोई देव छ काई। परंतु असे प्रकारे ये जागेर ऊपर हमारे ये जो सारी जो खेडा जो छ, ये सारी खेडारी भूतळी जको काढेरो काम येरे हातेर माई, अन कसोई भूत रे दागाऊ, वो भूतेरे जको लट्टा पकड धाणीन ओन जको, आणि खेचन काढेवाळी हमारे रुक्मिणा माऊली। हा, करताणीन हमारे गोवर्धन गोपाल राठोड, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम, तुझो निर्धार असो करू विचार. होती तू दुस्तर करे सारू पार. हमारे शेषराव भीमराव राठोड, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। कुणसो निर्धार असो करू विचार, भवसिंधु दुस्तर तरे सारू पार। ये भवसिंधु दुस्तरे माईती, ये संसार रूपी सागरे माईती पर जायेर साधन काई छ? अन असे प्रकारे पर जायेर जो साधन छ, उ साधन लेताणी अन हाव नावेर माई बेसताणी आणि हमारे रुक्मिणा माऊली हाव साधनेर माई बेसताणी अन ओ सागरे माई नाव घालताणी परली काठ चलेगी। करताणीन हमारे कंवर सिंग आडे, ये हमारे समदेवी आणि हमारे साळो आणि ये हमारे माऊलीर बंधू, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। हमारे आकाश याडीर जावाई, हमारो भी जावाई, आकाश बेबी, ये दोई सामुती 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। रूप तारो सुंदर, सागर, म सागरेर लहरी। तो प्रभु परमात्मा, तार न हमार बरोबरी वे सकेनी। करताणी तोन ये जागेर ऊपर हाक माराचा, अन तू हमनेन बुद्धि दे शिवाय तार नामेरो वर्णन सुद्धा हमनेन करतो आयेनी। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। तारो लेतू देवा चायनी अनुमान, नाम लेतू फुट भाटान घाम। कुणसे भाटान? हा। ई गोटा जो भाटा रच। अरे वा। ये भाटान कारागीर वोन ठेचन ताणीन आकार लियावच। ओच भाटार, हा, मूर्ती बणा नाखे। हो। ऊ मूर्ती आपण सवार प्राण प्रतिष्ठा वेवाळ छ। वा। आणि ऊ जो भाटा जो छ, हा, ओन कारागीर ठेचन ओन मुंडो बणा ताणीन, हा, थरेन लगा दच, पायरीन लगा दच। वा। परंतु, हो, भाटान घाम फुट। वा। भाटान कोई घाम फुटच काई? हो। फुटेनी। हा। परंतु भाटा कुणसो? अरे वा। ई 3.5 हात। अरे वा। ई जो स्थूल देह छ, हा, ई हुबो भाटा। वो भाटा तरी थरेन लाग जाव, पण ई भाटा थरेन लागेनी। अरे वा। एन साधू संत ठेचन ठेचन परेशान वेगे। थरेन जर लागो तो वतेतीच भीत वळ कर नाकच। वळ कर नाकच, असो गोल भाटा छ ई। हाओ। आणि जर कधी एकना थरेन लागो काई, बस कामच छेनी। तर ओर कल्याण वे जावच करताणीन। अरे वा। करताणी हमारे दिनेश प्रल्हाद राठोड, याडीर बेटा, इंदूर सामुती 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। हा, हमारे गीता दिनेश राठोड, याडीर बोडी, एर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। तर बाबा रे, साधू संत तळमळेती केवे छ, असे प्रकारेरो जो रूप सुंदर श्याम छ, ई हृदय माईर काढल। अरे बाबा रे, ईश्वरेर भक्ती बिना जन्म जीने व्यर्थ छ। हा। जसो छेळीर गळे माई आसळे रच, हा, ओर माई दूध रेनी, रेनी। वो थोती रच। हा। उसी प्रकारे ए संसारेम जन्म लेताणीन, हो, ईश्वरेन जाणेनी, हा, जेरो जन्म व्यर्थ छ। ओरो जन्म थोतो छ, आसळे में। हाव। हा। जसो मृगजळेरो पाणी देखन तानेल्यार तरस जायनी। हाव। किंवा करंदारो घसा देखन राजहंस तुच्छ मानच। हा। वसो हाई संसार। बरे। ज्ञानी जनेन पोकळ वाटच। हा। आणि अज्ञानी जनेन ये संसारेम दुःख बी जरी हो, बरे, तरी सुख वाटच। बाबा, ओर हाते पठाई येतच महाराज। हो। हो। जन्म मरणेर दुःख न भोगताना, हो, न त्रास वाटता, हा, ए संसार माई उल्हासेती श्री व द्रव्य चाहे आप्तजनेम सगासेणेम लौकिक गणो, वा, मारो नाम मोटो भी असो वाटच। हो। पहिली पत्नी पुत्र छेनी। छेनी। अब दुसरो वाया करू छु। हा। असो भी विचार आवच। अरे वा। परंतु धर्मे करता पैसा खर्च करेनी। हा, हा। असे वेडे जन मोहेम भ्रमण। अरे। मारो घर, गाई, घोडा, कुटुंब मसी मार सकच। अरे वा। म तरुणपणेम धन जोड मेलो छूं। हा। वृद्धापणेम, बुढापणेम, स्वस्थपणेती बेसन खायूं करन कच। वा, वा। परंतु बुढापणेम, हो, दम्मा, खोकला व कान बहिरे वेजावच। नेत्र अंधत्व वेजावच। हो। हात पग ढिल्ले पड जावच। अरे वा। मन चिंताती व्याकुळ वेजावच। हो। आणि कच की अब काई करू? काई? मारो जीव कसा विसवेरो छ। वा, वा। अब काई करू? हो। द्रव्य कत छ? हा। सराणे कन मेलो? अब काई करू? हो। बाल बच्चा केर भरोसे मेलू? हा। असे घोटाळे पड जावच। अरे वा। परंतु आपण गती काई छ? हो। एरो विचार करेनी। करेनी, करेनी। પછી जीवेर गती काई वेजावच? वा, वा। चोर धन चोरन लेगो, हा, आणि बाई कसे पिसी जतन करो। हा। असो जगेरो घोटाळो वेजाय उपरो। हा। सारी घर प्रेतेन वेटन रोते बेसच। बाबा। धन जेरो वेतो जको लेन चलेगो। छोरी वायार माई गीत गावच। हा। अबले माया ओ वाया गेले, अबले माया ओ वाया गेले। अबले माया ओ वाया गेले, अबले माया ओ वाया गेले। जाती होती वो जाने देले, जाती होती वो जाने देले। पालन पोषण मोठ करताणीन दुसरेर हवाल करदाचा। अरे वा। जर उगच आपण माया वाया चलेगी करताणीन बाई गीत गावच। हो। उसी प्रकारे। हा। महाराज आंगे वाय ठीक तो ठीक, नी तो दी मिना होटल लायर ताकत साहेब। असे प्रकारे छ। हो। करताणीन। हा। कोणाचे हे घर? बाबा। हा देह कोणाचा? हो। आत्माराम त्याचा तोची जाणे. बाबा। मितू हा विचार, हा, विवेकी शोधावा, गोविंद माधवा याच देही. बाबा। जेनी रे घराचे रे दरबार, ते तारो रे. करा। वा, वा। जेनी रे घर तेरे दरबार, काय तू जेनी रे घर तेरे दरबार, काय तू। अहो, मितू हाई विचार विवेकी देखो रो। गोविंद माधवा ये दहेम बेठो रो, आणि ये दहेर माई बेठोच करताणी ओरेज भरोसेर ऊपर हमारी याडी आज पूर्ण संन्यास आश्रम काढन चलेगी। हा। भक्ती घणी छ। हा। घणी भक्ती छ। बाबा। परंतु, हा, संन्यास आश्रम करण के बाबा। अशी कठीण रे भक्ती छेनी। हा। विश्वामित्र, हा, लोखंडेर चणा खादो करण कछ। लोखंडेर चणा। लोखंडेर चणा ये छेनी। हा, हा। आपणे मायरो जो विकार छ, अरे वा। ये एक एक विकारेन दाबेरो करण के तो ई जो लोखंडेर चणा छ, अन असे प्रकारे वो एक और, जो संन्यास आश्रम रा, एक तलवारेर धार रो। अरे वा। असे प्रकारे वो संन्यास काढताणी चलेगी, हा। करताणी उंदरो बंधु गोरख हरिदास राठोड आडे गिरनरा तांडा नी हमारे शिष्य इंदुर सामुती सुद्धा बेनेरे आत्मान 12 महिना वेर बाद वो आत्मा सदगतीन लागेवाळो छ। हाव। करताणी उ सदेर जागेर ऊपर जाई चाव। हाव। करताणी 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। हाव। शांतीलाल जाधव, हा, हमारे गणेश महाराजेर साडू। गणेश महाराजेर साडू घणे जोर मारे जरा पिसावडीती। हो, तर, हा, मसद देनेर माया आहे नी? हाव। तर ओंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। जेनी रे घरात रे। असे प्रकारेरो दसवे द्वारेर माई भगवंत बेसेवाळो। हा। आणि वशी भक्ती करतानी, हा, दसवे द्वारे मास काई चीज छ, हा, हऊ चीज देखे सारू, हा, ये हमारी माऊली, और नामेर माई, हा, संसार त्याग करतानी, हा, और नामेर माई चलेगी। खरं। करतानी हमारे, हा, प्रल्हाद महाराज, हा, इंद्रुपती, इंद्रु समिती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। जेनी रे घर साधू संत के दिने, नाशिवंत देह नाशेल हा जाना, का रे उच्चारण राम नाम। अरे नाशिवंत देह एक दन नाश वेताणी चल जायवाळो छे। पछ हे मानवा, तार मुंडेम रामेरो नाम का आयनी रे? ओ भगवंतेरो नाम ल। 84 लाख योनी जो आपणेन फरेर छ, ओर माईती अधिक पार तरी योनी आपणी कमी वे जायवाळी छ। करताणीन नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम करणेवाळो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम। आहो, नाशिवंत देह नाश पायवाळो र, रामेरो नाम कढा लेवाळो। कढा लेवाळो। बाबा। पचेसी लिहूं, हा। पचेसी लिहूं, पचेसी करा। पचेसी। साण साण मनक्या कच? हा। अबेच काई वच? हा। दर्शक बूढे वे जाणू, हा। जन लेणू, बाई बाई मस्त जनेर भळी छ, हा। जको दमच कोनी मार री छ। हा। या, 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 या। जागेर केरी आहे। पछ अब एक दी कडी बोलताणीन, मार कार्यक्रम म समाप्त करे आलो छू। आकाश महाराजेर कावत या। रे। तुका केरो नाम तो वेदेती निराळो। हा। फुकटेरो नाम दिनो जको कोनी कळो। हा। अन जर वोन पिसा आतला लागते तो कोई नाम कोनी लेवाळे रा। हा। असे प्रकारेती। हा। पछ नाम जो वेदेती निराळो छ। हा। आणि उ फुकटेरो छ। हा। पछ उ फुकटेरो नाम, हा, प्रेमेती लेणु चाहिए। बाबा। एक तो मनुष्येर देह मळेनी। हा, हा। आणि मळगो तो मन मनुष्येर देह मळोच करन कळेनी। वा रे वा। आणि कळगो धीमे धीमेती।